दिन पहिली के बात ए जी। एक ठन बड़े जन जंगल रिहिस जी। उहाँ अब्बड़ अकन जानवर रहय जी। शेर, भालू, चितवा, हइरना, हाथी, घोड़ा अउ रंग रंग के चिरई रहय जी। अउ उही जंगल में रहय बड़े जन शेर, बघवा। ठीक, ओ शेर रहय ते दिन भर सुते रहय जी अपन माड़ा में। माड़ा में दिन भर सुतय अउ रात कन जब सब जानवर मन सुत जाय ना, त ओ शिकार करे बर जावय जी। अउ सुते रहय तेन मन ला मार मार के खा देवय जी। सब झन अब्बड़ परेशान रहय जी। एक दिन ओ शेर अपन माड़ा म सुते रहिथे जी, त एक ठन नान कन मुसवा जाथे जी। अउ शेर ह सुते रहिथे तेकर ऊपर टुंग ले चढ़ जाथे जी। फेर तुर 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 ओकर पीठ में रेंगथे जी। त शेर ह पीठ ल अपन खजवाथे जी। कइसे खजवाथे पीठ ल, बता तो। हाँ, त फेर ओह ओकर पैर कोती उतर जथे जी। फेर शेर ह खजवाथे जी, का रेंगत हे कहिके। फेर ओ मुसवा एती तुर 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 आ जथे जी। अब अब्बड़ देर ले शेर एती वेती हुड़बुड़ाथे जी। तहान ओह फट ले मुसवा ल धर लेथे जी। अउ अपन हाथ ला देखथे जी। कइसे करके देखथे? ए ददा, ते त मुसवा हरच नानकुन कहिथे जी। अब मैं तोल खाहूं कहिथे जी। बने सुते रहें तेला मोर नींद ला खराब कर दिस कहिथे जी। मोला अब्बड़ भूख लागत हे, अब मैं तोला खाहूं, अइसे कहिथे जी। त ओह मुसवा कहिथे, मोला मत खा महाराज, मोर से गलती होगे, मोला एक घांव छोड़ दे कहिथे जी। का होगे? गलती। आज के बाद गलती नइ होय, मोला छोड़ दे कहिथे जी। शेर कहिथे, नहीं नहीं, मैं तोल खाहूं, मैं तोल खाहूं, तभेच मोर पेट भरही कहिथे जी। त मुसवा कहिथे, मैं त अतकी बड़ नानकुन हंव, ते ओर पेट अतेक बड़े जन हे। कतका बड़ रहिथे शेर के पेट? बड़का बड़। अउ मुसवा कतका बड़ रहिथे? कतकी बड़ रहिथे विनीता? हाँ, अतेक बड़ शेर, ते जंगल के राजा, अउ नानकुन मुसवा ल खाबे त तोर पेट भरही? नइ भरय। मोल छोड़ दे महाराज, मेंहा एको दिन तोर काहीं काम आ जाहूं। त शेर हाँसथे, हा, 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 हा। मैं जंगल के राजा शेर, अउ ते नानकुन मुसवा, ते मोर का काम आबे भला? ते मोर काहीं काम नइ आस, तेकर सेती मैं तोल खा देथंव। त ओ मुसवा कहिथे, नहीं महाराज, मैं तोर पक्का काम आहूं, मोला एक घांव छोड़ दे, मोल जीवन दान दे दे। त शेर सोचथे, ले, अतकी बड़ मुसवा ल खाहूं, तभो मोर का पेट भरही, तेकर ले छोड़ देथंव कहिथे जी। अउ ओ मुसवा ल छोड़ दिस। ठीक, त मुसवा जात जात कहिथे, तोर ऊपर काहीं विपत्ति आही ना महाराज, त मोला जोर से चिल्लाबे, ते जोर से दहाड़बे, तहन मैं आ जाहूं। शेर कइसे दहाड़थे, बता ते गा। हाँ, अइसने दहाड़बे, तहन मैं आ जाहूं कहिथे। अब ओ मुसवा अपन घर चल देथे जी। अब अइसने तइसने करत अब्बड़ दिन हो जाथे जी। एक आध दू महीना बाद जंगल में एक झन शिकारी आथे जी। ओह जाल ल फैला दे रहिथे जी। अउ उही जाल में शेर ह फंस जाथे। अब शेर ह फंसथे तहन ओ जोर जोर से दहाड़थे। कइसे दहाड़थे बताओ तो? हाँ, अइसने दहाड़थे। शेर के दहाड़ ल सुन के पूरा जंगल के जानवर मन डर्रा जथे जी। अउ मने मन में सोचथे, अच्छा होइस रे, ए शेर फंस गे त अब्बड़ सब ल मार मार के खावय। कोनो ओल छोड़ाए बर नइ गिस जी। शेर अतका किहिस, मोल बचा लो, मोल कोई एक झन बचा लो, मोला ए जाल से निकाल दव किथे जी। फेर कोनोच नइ गिस जी। अब शेर के दहाड़ ल सुन के ओ मुसवा बिचारा अपन बिला ले निकल के तुर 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 दौड़े बर जाथे जी। दौड़त दौड़त ओह शेर करा पहुंच जथे जी। तहान शेर ल हाथ जोड़ के प्रणाम करथे जी। कइसे प्रणाम करथे बताओ तो? हाँ, हाथ जोड़ के प्रणाम करके किथे, महाराज डर्रा झन, मैं आ गे हंव, मैं तोर मदद करहूं। अउ वो ह तुरंत एकदम काय करे ल धर लेथे, जाल ला काटे ल धर लेथे जी। थोड़ा देर में वो पूरा मुसवा पूरा जाल ला काट देथे जी। शेर ह निकल जथे बाहिर जी। शेर बिकट खुश होथे। अउ वो मुसवा ल किथे जी, ते त मोर सच्चा दोस्त हरस जी। मोला अतका बड़े मुसीबत से निकाल दिएस। तोर कारण मोर जान बच गे। आज से ते मोर का हरस? पक्का दोस्त हरस। हाँ, ते मुसीबत में मोर का करे हस? मदद। मुसीबत में मदद करिस ना? कोई ला छोटे या बड़े नहीं समझना चाहिए। देखो, शेर ह वो नानकुन मुसवा के मदद करिस ओला छोड़ के, अउ वो नानकुन मुसवा ह ओतेक बड़ शेर के जान ला बचा दिस ना। अउ दूनों झन का बन गे? दोस्त।